ఈరోజు సనాతన పద్ధతిలో జన్మదినోత్సవం జరుపుకుంటున్న జావమందికి ఈరోజు సనాతన పద్ధతిలో వివాహ వార్షికోత్సవం జరుపుకుంటున్న జావ వేదమాత యొక్క ఆశీస్సులు అనేక అనేక శుభాభివందనములు ఆశీర్వచనం ఓం శతర్ధమాన శత ना बद शतम शता शतम भवती शतमीश्वर शतमित शतमर्घ आयु आजग्नेशोचाणा भृत प्रतीको भृतजो निवेदी घृतम गीवा मधुचारुगव्यंतव पुत्रता

क्षेमो वैराष्ट्रस्य शीतो वातः क्षेममेवावरुन्धे शतमानम् भवति शता जपुरुषः शतेम् त्रिज आयुष्येवेम् त्रिजे प्रतिष्ठति श्रियःकान्ताय कल्याणनिधये निधयेऽिनाम् श्रीवेङ्गणनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्